नाट्य पुष्प तुका अर्पिता अर्पिता नाट्य पुष्प तुका अर्पिता नाट्य पुष्प तुका अर्पिता नवना
हांव इतलें व्हड श्रीमंत जावन बी म्हाका हो निसर्ग पळोवंक मेळना आशिल्लो. इतलेच वर्सां हांव पिंजरांत आशिल्लें बरें जालें. जाल्यार आज तुगेल्या हृदयात बशिल्लें बरें जावंक लागलां. माझ्या आपल्या गरीबाक लावपाक कित्याक लागून जालें आनी आमी लागून जाल्यार तुगे डॅडी कळ्यार कितें करतले? तूं कित्याक म्हण टेन्शन घेवन घेता? म्हाका मना पासून लव करतली म्हाका तितलेंच पुरो. आमी लागून जालें विशय आयकून मागीर घरा कितून खुश जाला खबर आसा तुका? तुगेले घरचे लोक सगळे देवा सारखे चला चला मागीर डॅडी समजून घेवचो मनुष्य न्ही. आमी खंय तरी दूर वचून बरें संसार करया. हो पिश्या तू काय विनाका हांव आसा तू मागेले तन्वी हो अनुज तुझ्यासाठी जगतलो आणि तुझ्यासाठी मरतलो. आमी जात तितली बेटी आमी वचच्या. ओके चला आता तुगेले मधुर कंठार म्हाका एक गाडी सांग पळया. ओके मागीर या प्रेमात
माझी तू समाधान झालं बघ. काय चालेल तर आज बघशाली आम्ही कोण तुम्ही प्लीज मग त्यांनी थोडा रे. सर, सर, कोण तुम्ही? जगात उद्धार करतो मनेस हावने जग राखत मनेस ने हावने जगाचा सर्वनाश करतो मनेस या रघुवीराले काम सर, सर मग माफ करा. तुमगे तेवढा नवीन जर मोठी चूक केली सर, मोठी चूक केलो. मागे चोडू श्रीमंत घरात जन्माईले आणि तू तेगे जीव सुखात अशिला दुःखात घालून पाहिजे तुमची मुखार उलोवंक शक्ती ना म्हाका जाल्यार तुमगे चेडवा म्हणजे हांव पळयत जाल्यार मागे जीव उरचो ना सर, मागे जीव उरचो ना. या रघुवीरा चोडवा तुझ्या भिकाऱ्यात जीव खायला ना झोड केला का हांव भिकार जाला बी तुमगे चेडवाक मनापासून प्रेम करत सर. सर खूप चूक केलतोय तरी मला लढून जावं सर आम्ही आमगे प्रेमा बद्दल खूप सपोर्ट पळयला सर. प्लीज सर आमकां सुखान रावू दिया सर. आमी थंय दूर वचून संसार करून रावतात. हे साध्य ना उद्या सुद्धा मेल्ली मनशाक उदकात दवन गेला नशीब बरेता तो देव आणि नशीब मिळेता तो रघुवीर आणि त्यांना कापून घेणार त्या गुंडा कापून घेणार
जिस खेल से मुझे निकालने के लिए बात कर रहे हैं, ये बेवकूफ वो नहीं जानते उस खेल का बाप हूं मैं। हाफ कमिश्नर ऑफ पुलिस हिंगा हाफ पोस्टर सगळे कोण हिंगा हाफ बुकितर सगळे जोके आणि या साम्राज्यात हाय केलोत कायदो हाय केलोत कानून हाय केलोत साम्राज्य आजपर्यंत सगळे मागेले मनात सारखेच जाते असा अजूनही तुम्ही ह्या कमिशनर विक्रांताक वळखलात ना म्हाका कितें आवडटा म्हाका ते जाय आणि ते जर तर म्हाका मेळना जाल्यार हांव ते जबरदस्ती हासिल करता हांव स्वताक असलो कानून रचयतलो त्या कानूनात हुकुमात रावतले मागेले आणि मागेल्या रंगील दुनियात येताना कोणी बी मागे मर्जी प्रमाण येऊ शकता जाल्यार परत मागे मर्जी शिवाय वचू शकना येता विक्रांताक ओपन चॅलेंज चॅलेंज केलं मध्येच आजपर्यंत या धरतीचे जिवंत ना सुस्वागतम सुस्वागतम हिंदू उत्सव आराध्य देवता श्री गजाननाक वंदन कर आणि हिंग सगळे जमिले नाट्य प्रेक्षकाक मानाचो मोजर देऊन तुम सगळ्याक स्वागत श्री श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न श्री लक्ष्मीनारायण देवालया वार्षिक जात्रोत्सवा निमित्तान श्री महादेव महासती नाट्य मंडळ गोपसिट्टा हेमी बसयत असले आणि श्री सचिन सुभाष गोपसिटकर हेमी बरयत असले सुंदर सामाजिक हास्यमय हृदयस्पर्शी कोंकणी नाटक सात दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची सात दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची ह्या नाटकात भाग घेतले यशस्वी कलाकार विक्रांत उत्तेज मिराशी ओम अविराज पातेकर प्रताप प्रसाद नाईक रघुवीर रोहिदास गावकर सुजल नरेश कवळेकर आदिराज निलेश कोळंबकर अनुज संजय मार्दोळकर तुळसी दिनेश नाईक मजनू चेतक कवळेकर मांतू दीपक पेडणेकर गजू शाईश बोगले तन्वी ममता जाधव लैला संपदा माळशे दिग्दर्शक साईश बोगले आरव सहदिग्दर्शक साईनाथ माळसेकर हार्मोनियम मनोज शेडगुळकर तबला मनोज माजालीकर रिदम पेड अनिल काशेकर गायक दिव्या दीपक परवार रंगमंच श्री मल्लिकार्जुन ड्रामा सीन सातगिरे उळगा व्यवस्थापक श्री लक्ष्मीनारायण देवळाची कमिटी आणि गावचे सगळे नागरिक आता तुमच्या मुखार सादर करता नवीन कोंकणी नाटक सात दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची सात दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची धन्यवाद
मागेला कशा कित्या म्हणून कशी हांव कशकार म्हणून कशकार मागेल शिवाय खाना आशिल्लें नाही बारीच त्याला मी मागेल हृदयात पुसत उरतलो रे सत्त उरतलो हे विद्वान जीवनाची वाटेची हांव आत्महत्या केली बरं चला मागेल आमच्या न्याय मिळेना हांव कितपत कोणा पण पाया पडू तेव्हा किती होतं की विधीचो खेळ जोपर्यंत मागेल अनुच्या न्याय मिळणार तोपर्यंत सगळ्या आत्म्यात मोक्ष मिळणार परत अनुजल याद कर घेऊन तुझ्या जीवन तू वाईट कर घेना ग बाये वाईट कर घेना का अनुज सदा अनबराच ग बाये सदा अनबराचा हे पडय बाये हांव एक अनाथ ना आवय ना बापूय म्हाका जाला बी तू
स्वतःच गेल भावा म्हणे म्हाका ओ बाई म्हणटा याच्या किंवा ओढान म्हाका कितें जाय गो बाये कितें जाय आनी तूं आमकां दिवस रात रडणार मागीर परत तुजें कितें गो बाये कितें तुगे त्रास म्हाका खबर आसा भाई जाल्यार हांवें त्या परमेश्वराचेर विश्वास दवरिल्लो जाल्यार तेणें मागीर जीवन सारकी म्हाजे कडच्यान कित्याक म्हण काडून गेलो रे कित्याक काडून गेलो त्याच्या बद्दल काही टेन्शन घे नाका भाई तू काही टेन्शन घे नाका मागीर आई म्हाका नाना त्रास चड गेल गे भाई चड गेले आई बाप ना जाली परिस्थिती आणि पोराक खंयचे बी दिनाक रे देवा दिनाका सगळे कष्ट सुख सांगून घेऊ आई बाबू जाय पडटा म्हाका नानपणे चाल कोडूच ना ग भाई कोडूच ना म्हाका जिवाक खूब त्रास आशिल्लो ग भाई म्हाका जिवाक खूब त्रास आशिल्लो आई ना म्हण आई म्हाका नानाच ओड करूं खूब त्रास काढ ग भाई खूब त्रास काढला जाल्यार आईन काडील त्रासाक एक दिवस सुद्धा आईक म्हाका बरें कान अन्न घालूंक पावला ग भाई हांव अन्न घालूंक पावला भाई सगळोच गो आईन मागीर लोकां कडच्यान खूब पयशे घेवन म्हाका नानाच व्हड केले जाल्यार आई एक दिवस आई बरें करना सारकें केला गो म्हाका बरें करना सारकें केला लास्ट लोकां कडच्यान घेयले पयशे दिवूच जाल्ला जा आई म्हाका चड गेल गो भाई आई म्हाका चड गेली भाई तुगेल कोण ना म्हण समजून घे नाका हांव तुगेली भयण म्हण समजून घे तू म्हाका काय बेजार ना गो हे पळय हांव पयलींच तुमगेल्या घरान नोकर जावन आसा आनी तुजे बरी एक समान बरें कर राव मे म्हणला ते कशें तरी बरें दिसतलें गो बाये कशें बरें दिसतलें बाई तू एक सामान्य तरी रावल ना जरा मागीर तन मनाक मागीर भाव म्हण तू सद्दां उरतलो कितलो मोगाच गुड गो बाये तुगेले तू सदां अशें आतांच खेळत राव म्हूण सांगून घेवन ते देवा कडेन मागणी करता गो बाये मागणी करता आता हा प्रश्न मागेला म्हाका देवाने सोडून अगो बाये जाले गटाने जावन 2 वर्स जाले गो बाये 2 वर्स जाले परत तुगे याद करून घेवन तुगे जीवन तू वायट कर घेना गो बाये जीवन वायट कर घेना का पण हेज मुखार तुगे जीवना बद्दल विचार कर गो बाये विचार कर बाये डेडी टाइम जाला तर भितरच गो बाये झाले हा मास्टर भाड वचून येता बाई पण डॅडी सांगणार का झाले बाये बघियो बरं पहली तेमगेल घरात नोकर जावन काम करते आता आनी तेंबर बरें करता म्हणल्यार म्हागे जिवन बी पुरो सर्वनाश करता वरना देवा तुवें सर्वनाश करता हे विग्रहता म्हागे जिवनाक कसली ग्रहण येयलेश केलो रे देवा तुवें कसली ग्रहण येयलेश केलो देवा मागे जीवनात कित्याक कनागरी परिशी करते आता देवा तो कित्याक कनागरी परिशी करते आता मागे आईन मास्तडे खूब इतलो स्वप्न पळयलो जाल्यार तो स्वप्न सुद्दां तुवें सार्थक करताना केला मरे देवा तुवें सार्थक करताना केला देवा मागेल आई म्हाका तोड गेलो देवा तोड गेले जन्म दिल्लो बापाक सुद्धा एक दिवस तरी बाबा म्हणसर करशील रे देवा तू म्हाका बाबा म्हणसर की जाला बाबा म्हणटा हक्क सुद्धा ती म्हाका काळ गेलो रे देवा तुवें हक्क सुद्धा काळ गेलो देवा मागे जन्मी तर इतली परीक्षा करता जाल्यार म्हाका जल्मा येताना मारून दिलो खूब बरो आशिल्लो देवा तुवें खूब बरो आशिल्लो अशी परिस्थिती आनी खंयच्या देवा दिनाका देवा खंयच्या पराक दिनाका
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुतानाम् अधर्मस्य तदात्मानं सृजान्मयम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे ಖಲನಾಯಕನೊಬ್ಬನು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸಂಸ್ಕೃತದ ಶ್ಲೋಕ ಹೇಳುತ್ತಾ ಇದೆಯಂತೆ. ಆಶ್ಚರ್ಯ ಪಡೆಯಬೇಡಿ. ಇದರ ಅರ್ಥ ಏನು ಗೊತ್ತಾ? ಜಗದಲ್ಲಿ ಅನ್ಯಾಯದ ಅರ್ಥಹಾಸ್ಯ ಹೆಚ್ಚಾದಾಗ ಅದನ್ನು ಮಟ್ಟು ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ದೇವರು ಹೇಗಾದರೂ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರಂತೆ. ಆದರೆ ಇದು ಕಲಿಯುಗ, ತಲೆ ಇರುವವರ ಕಲಿಯುಗ, ತಲೆ ತೆಗೆಯುವವರ ಕಲಿಯುಗ, ತಲೆ ಹೊಡೆಯುವರ ಕಲಿಯುಗ. अरे रघुवीर, तू एक अगर्भ श्रीमंत जाऊन खूप असे भ्रष्टाचार रचूक लागला आणि स्वतः एक हॉट मनीसपण समजत येत असतो. आणि ह्या गावची लोक आपण एक बरो मनीस दाखवून देते असं आणि त्यात लोकांना फाटी चाकू घालून त्यांच्या विश्वासघात करून त्यांच्या सर्वनाश करते असतो. रघुवीर तुका मात्र मी दया माया काय ना आणि त्याच्या खातीर तुझ्या सर्वनाश करू काय रंगभूमीचेर पाय दवरला. एक मागे भाव अनुज तुझ्या चल्यावर लग्न जाल म्हण तुझी तेगे जीव गेलो जरा तुझे अंत मागेला खाती जातालो. हुशार, मैं तेरा मौत बन के आया हूँ रघुवीर, मौत बन के आया हूँ. एक पटी उजू पेटी लिहो जाता जरा मागे अंगाक लागील उजो कोणाच्या दिवस आहे ना येतालो तुक परत दी एंड दिवेतालो. आय विल कम बॅक. अनुजाने जर काय येईल तू हिंगा नेलंस कशावर हा परत हिंग येता. अनुज तू मग एकट्यात सोडून किती आपण केलं किती केलं कुणाशी लोकांचं जीवन व्यर्थ रे व्यर्थ. यो अनुज यो मगर जीवनात परत यो अनुज यो शिवाय मागे ही जिंदगी आधी असते तेव्हा ते माझ्यासारखी स्त्री घाटून वर गेला तशा ते मागील जीवनसाठी माझ खंचान दूर व्हायलो ईश्वरा दूर व्हायलो. तेव्हा ते मागील अनुजाला जीव किता पण व्हायलो रे किता व्हायलो तेव्हा किता व्हायलो. प्रॅक्टिस करला तो माफ करिए तू यात कोणाचा होता ना तन्वी तू असे परत तयार होता आणि डॉक्टर विचार करणार ते प्रेमी जोड्याक एक शिकारान पार मारलं तशान हाव ऍक्टिव्ह झालं. हे खरे पण तुझ्या जीवनात असे घडू नका शिको. पण झाले पण किती आधी हा दिवस भावने अनुज लग्न झाल्यानंतर हात विचारता घेऊन न लगेले त्यांना चार ओळीवर मागील अनुजा मान गेले. खूप वाईट दुर्घटना घडली म्हणतात तुझ्या जीवनात. झाली घटना परत याद करून काहीच प्रयोजन नको. मग मागे तेरची किती मुख्यास पडेल तसं तुम्ही मग दिसल्या तुम्ही खेळता. थँक्यू अनुज ही गोष्ट सांगितल्याबद्दल. ते उरू काल विकास लग्न नाही हा खुशीवर लागेल ना तुला.
जाऊ नका आणि तुझं प्रेम केल्याने एक दिवस दिसू जाऊन भेटलो कमी दिवसा मागे लग्न कर ह्या लग्नात हा मुद्दा वेगळा शिकलो मागे लग्नच मात करून दिला आणि कॉंग्रॅच्युलेशन चल आता मग लग्नाची कार्ड देऊ आणि तू कमा सांगा बरे बाय बाय माझी तुझी खुशी ने वाटते की आपण तुझी खुशी एवढा सांग रे पाचवट रे सांग प्राण गेले ऍक्सिडेंट समाधान पण गेले आधी समाधान मागेल खुशी काय झालं तू कोणी लागते का खुशी मिळलं मागेल खुशी माझं समाधान करते खुशी मिळलं खुशी मुकाले विकास मागेल माका बोय दिसता आणि ती पण ते विचित्रवाली फुले ना तर येऊन चेक करायची यो हा घर गेल्या आई मग मारतली गो आई मग मारतली रॉकस्टार आधी मागील जीवनसाठी मागील आधी छान माझ कंचन पैस केलं आणि आता खुशी बी आधी कंचन पैस केलं तेव्हा किती होतो केलं नाही किती आपण आमच्या इथे शिक्षण देतो आपण खुशानी सर्वच यो हा सोड ना गेलो मंगलसूत्र का गेलाय मंगलसूत्र का गेलाय होय होय
ह्या बॅगेन हांव खंय वयता आनी ह्या बॅगाक कितें आसा म्हण तुमकां खबर आसा तुमकां खबर आसा ना म्हाका खबर आसा तुमकांच कळटले हांवें सांगल्यार तुमकां कळूंक जाय न्ही कशें म्हणटा म्हाका खबर आसा ह्या बॅगाक कितें आसा म्हण आनी म्हागे बॅगाक खबर आसा म्हणटा पण म्हाका पळय हातात कितें पळयता जर तर म्हाका कोणी पळयला समजतले हो टिपटॉप जावन बॉम्बे वयत दिसता पण आता आमगे लोक चड हुशार जाला पळय पण वेस्टेज मातर रोडार उडयता मागीर त्याच वेस्टेज पुणे मांद्रा गांवभर फिरता त्या कारणान हा वेस्टेज पुरा पॅक करता आनी ह्या मागीर बॅगा भरता आनी खंय तर बस स्टँडार ना खंय कोण नाशिल्ले कडेन व्हरून दवरता आनी हांव थंयच्या मागीर ते कोण व्हरता त्याची कितें जाता 3 ते 12 जाता ते म्हाका काय खबर ना देवा शपथ आता कोण ना असताना हेंच्या सुटीर बरें घेवन हांव सुटिलो तोरूक वाटेर नाय आवाज किती बाबा तो कोण वेस्टेज वाटेर व्हरून उडयता तो हात घाले अरे बापरे अरे गरमी किती म्हणता आवाज लायडी आम्ही बरी आता आठ दिवसात आणि वेस्टेज असा किती वास पडेल होतो हे जर तर हे कळत मागेल फाटी साली करतात लोक गळटी मारील बरे तुम्ही एकटाच किती बडबडता आणि तुम्ही वेस्टेज का उडयता आम्ही वेस्टेज म्हणा मला पूल घालतात आणि पंचायतीन दिल्ली गाडी असली घालतात छान देतात बाबा देवा शपथ दिल्या आता सापू सोडना मागो सोडना बरोबर बरोबर तसेच मारताय तसेच मारताय मागे सोड बरोबर आता सोडणार दिसताने त्यांनी वेस्टेज उडेल पण त्यात तो त्याच्या गळ्या बांधून मिरवणुकी काढत्याला मिरवणुकी काढतात रे बर केलं मी खूप बर केले तसेच तुझ्या पण मागे त्यात सोडणार सगळी इथं सोलत असताना तुम्ही रोडार किती पंचायत किती आज किती जातच दिला आणि हे मी रोडार उडेला तर ही जनावर त्यांची ही मागणी म्हणजे हॅलो हा मोजून रे हा गोया गेला काही हा त्याला घरात कोण ना म्हणून झालंय हे बॅग अंगात ओढतात गोयटी मारतात गेल्यापासून Bye.
हाय फर्स्ट पळेल तेका हाय पहिले पडलेले हे बॅग मागेले तुझ्या कप्यात ते फोटो जाता असं येतो 1.5 फूट असो वा. सोड साड्या सगळ्या भाषेत सोय की सोडू हे बॅग मागेले एक सोड मागेले सोडणार. हाय पहिले पडलेले बॅग आहे तू सोडणार हाय ती फर्स्ट पळेल हा, तेका सोडतोच ना. तू सोडणार हे? बऱ्या भाषेत चलता सोडणार हा, सोडतोच सोडणार येत आहोत जास्त येतो असं 1.5 फूट बनतो याची इतकं वाले बॅग उठू जाता हांव सादारण असं सोडना कितपण केलो म्हाका मागेले गोड उडे दिन हा मॅडम हाय पडलेलो आपल्या ओरुजा म्हणता मॅडम हे पहिले बॅग हाय पडलेलो तू किती पळेलो हाय पळेल ते बोटल धर बोटल धर मग परत मॅडम म्हणणार माझे नाव लैला आणि तू प्रश्न दुसऱ्यापासून किती समजून खबर तू हे बेगा किती पण खबर तरी असतील का पेपर वाचणार तू सगळ्यात बरे पेपर ना बेगा मध्ये बॉल एक या मित्रांनो विचार एकदम सारखो पळे मागेल ना मगो मानतू गो ये बाबा बोलायला तू सांगितलं सांगते आता आम्ही उगीच जगण गेलाय बॅगासाठी अवनी तू झगडटालो आणि मागेल ना गो मजिनू गो आई मजनू अरे हा येता हा बरे पण याद राहू हा बरे याद होते बॉम्ब फुटत मजिनू याद राहू लैला मजिनू रे होत रे पाकिस्तान बरं टायमार किती रे कित्याक तो म्हळ्यार हे बॉम्ब खंय हांव म्हणून ढुंगो जाल्यार गेलो विडो गेल्यार जातशिरो आई बरे असतो ते बॅग तेगे हड्ड्यार कोण वचू गो म्हणलेला बावयले पळे देवा जपत पळे गो त्या गट्ट्यार बसून रावते अरे बाबा पळे ते असं दिसतो देवा जपत त्या गिड्डेला जपत दिवस त्याच पळे तिला मग काय असतो तू हा ही गो शाण्या तू म्हणल्या मागे जीव पळे देवा शपथ ना त्या गिड्डेला शपथ तू मागे जीव हो तर माझे गुरु आहे पिसदाला ते सांगून हांगच्यान धान दिता ते बरोबर काय एपीसी बी सांगतो प्रसाद पण मग हाव बी मला तू खूप लव करते रे अरे देवा शपथ घरे आय लव्ह यू आय लव्ह यू हे हड्ड्यार काम करू
सकाळी 10 उठालो आता तर दोनातून उठतो दिसतो बघा दादा मला जाईल सध्या मिळते रो मस्तर बॅग मिळते रो आणि तू माका मिळते रो तो कोण बोलू बरे आता वयता रेडी आमका वगैरे बाय बाय लव यू बाय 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 काय सम्म पिशाल घातलो सर्व सीधा घर माहित पडले सांगून खोटी सांगून धान दिलं आता सीधा होते
विक्रांत कोण बगल वाटे काढता हा तेमका करता सर्वनाश रघुवीर तुझे चालेले पेंडाक मालकवे चलत ऐकायचं काम होय पूर्ण केलं आणि तुझ्या चालसना कोणाकच कळणार पण हो चिंता का एक नाले एक दिवस सत्य तुगेला लोकां नजरे मुखार हाडटलोच आणि तुगेले राज्य प्रस्तुतार तुगेला वादत करतलो मोस्ट वेलकम तन्वी मोस्ट वेलकम मागील खवा मारिले मनशा पोलिसाच्या सुदून काढून चालना तरी तुम्ही हेल्प करा सर प्लीज तुझ्याच बायले लायकच आहे मागल असता तुमच्याकडे हेल्प मागू येयला तुम्ही तेका वाशकन सांगता तुम्ही न्याय दिवच जाय नी तुझ्याच बायलेक नाही देऊ किती हे किती पोलीस स्टेशन दे सर प्लीज मग सांगा कोण तो मागील अनुच्या मारलो कोण तुझ्या अनुजाक मारील कोण म्हण माका बरसा प्लीज सर हा तुमचं पाय पडता माग सांगा नी कोण तो हा पैसे द्याल दिता तुझ्याच पैसे माग नाका चला चलो तारुणात माका एक पडी सोबत दिला आणि तुगल अनुजाक मारील गुन्हेगारा हा तुझ्या मुखार प्रत्यक्ष आटा नीट होतील म्हणा हे स्वप्नात सुद्धा विचार केला अशी तू आज मागेल घरात येयलाचा आता तुका कशी सोडटलो तू एक हिंदू लोकांची अप्सरा आणि तुमका माझ्या मुखार प्रत्यक्ष प्रकट झाला आणि तुझ्या त्यालो रस तुझा हेत विक्रांताले का एक पडी तलवे तुगे मग शरीरात मोग येऊ दे हे साथे ना तेव्हा तेव्हा किती म्हणते मग जमिनीचे दबन गेले किती म्हणलं कसली विचार करते असा तू हा म्हणल्यार हाव तयार असा चल यो ना हे साथे ना साथ दिनाने बघा तुगेला तारुणात आता शोक आता येऊ शकताय ಮೊದಲು ನಮಸ್ಕಾರ ಆಮೇಲೆ ಚಮತ್ಕಾರ ಅದಕ್ಕೂ ಒಪ್ಪಲಿಲ್ಲಾದ್ರೆ ವೆರಿ ಸಿಂಪಲ್ ಏತವರಂದು ಬಲತ್ಕಾರ अरे हा विश्वास तरी अगर कोण नाव समजे नका क्या पेस्तुला बुलेट ना मेरी जान तुम्हारे जान से भी ज्यादा कीमती है पवन पवन हा बस में जाओ ना दलाल आणि की जाऊ आता तुका तसंच सोडणार तुका ना बळवंत आणि घेताला यो तन्वे यो तन्वे yo, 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 yo.
जिंदगी देता है परमेश्वर, तकदीर लिखता है बेकरार। यस, आई एम बेकरार। जर तुवें डेडी जाऊ आणि कोणाक तू सांगला तुगे अनुजा खून केलं म्हण कोण तुका केन्नाच कळचना। गपचूप चंपला गेट आउट। घबरावचेच पडटलें मागीर जीवनात कित घडिल्ली घटना कोणाकच देवा भक्तीर पुजून करता जाला तुवें बाय कितें बरें केलें रे देवा, कितें बरें केलो। फक्त म्हाका दिलं तुवें त्रास आनी दुखूच मरे देवा, हेच्या किंता आज मला तुवें बरें केलें म्हाका कांयच ना रे देवा, बरें केलें कांयच ना। जाला खंय तरी बरें करता जिवन तरी नव्या म्हणल्यार ते बी ते म्हाका जिवनात कांयच बरें ना रे देवा, कांयच बरें ना। मागीर अंतीम जीवन आमी लोकाल घरात नौकर जाऊन काम करचे म्हाका बरें दिसते ना रे देवा, बरें दिसते ना। तेजे खातीर इल्ले विशी घेवन मेले खूब बरें आशिल्लें देवा, खूब बरें आशिल्लें। तू असकर कित्याक उदास आसा? अरे अरे तू एक अनाथ तरी उरलो जाल्यार ह्या समाजाक बरें काम जगून दाखोवंक जाय आनी हांव इतलो क्रूर जावून तुगे दोश्ट सावकार। अरे तो देव न्ही रे, देव न्ही, देवा रुपान दानव रे तो दानव। यस, मागीर भावाक मारिलो दुसरो कोण न्ही, तोच तो चांडाळ रघुवीर आसा। आनी आमगेर घरातली सूट कित करता देवाकच खबर, अनुच्या यादेकच उरतात ते। खंय रे प्रताप, ते दिवस रात अनुवेला दे दिवस काढते आस रे, दिवस काढते आसा ते खरे। जाल्यार ते तन्वी खातीर मागीर भावान खूब अशें स्वप्न रचयल्ले, जाल्यार ते सगळे स्वप्न नाश जावंक गेले। आमच्या त्या गरीब लोकांना देव केन्ना बी दया करना रे, दया बी करना। रघुवीर, तुझ सारखे दुष्ट लोक ह्या पृथ्वीचेर आस म्हळ्यार ह्या प्रेम म्हणील शब्दाक केन्नाच अर्थ मेळचो ना। जेन्ना ह्या रघुवीरा सारखे दुष्ट लोक ह्या पृथ्वीवेल्यान सर्वनाश जातले तेन्नाच तो प्रेमाक महत्व मेळटलो। जेन्ना पळय तन्वीन अमर प्रेमाच्या कोपूर कोसळिलो तिला बापूय म्हणून तर कळत ते केन्ना बी जिवंत रावचे ना रे, जिवंत रावूंक शक्य ना रे, ते शक्य ना। का हांव त्या रघुवीराक केन्नाच सोडना। एक टायमार उजो पेटीन निवो जाता जाल्यार मागीर आंगाक लागील उजो कोणाच्यानच निवो जायना। रघुवीर, तुका इतले दिवस सावकार सावकार म्हणून पेत आशिल्लो, आतां हेजे मुखार पावयता तुका नरकाक याद दवरून घे।
मागील जीवनात कसलो काळो पडले देवा ह्या पिशा करत तीन हांव बी पिशे जावन वयतले तू पिशे देवा तुका कितवण सांगचे मागील म्हाकाच कळचे ना देवा कसली शिक्षा दिले रे तुवें आमकां आदिले प्रेयसीक आदी खंयच्यान दूर केलो आनी मागील जीवन साथीक माज खंयच्यान दूर केलो पियसी दुसरी ना तू मागेल पियसी लग्न झाली आणि कोण मागेलो सांगेल ऐकलं जाल्यार हांव मागतो ना आधी सोड गेलं तू आता हांव तुका मारतलो आणि हांव बी मरतलो पण तू या पिशाकडे किती उभं राहिला तो माझा बेस्ट फ्रेंड आदिराज हो पिसू तुगे बेस्ट फ्रेंड आणि हे पळय तू म्हाका परत कर म्हणनाका मागे नाव सुजल तुगे दृष्टीक तो पिसू उरतलो जाल्यार म्हागे दृष्टीक तो पिसू न्ही जाल्यार म्हाका बी आनी जीवनाक कांयच अस्तित्व ना हे पळय मॅडम तू सांगचे अर्थ कितें आणि अशी तुका जिवनात घडली तरी कितें म्हाका सांग न्ही हांव एक श्रीमंत घरा जन्मा येयल्ली चली मागीर नांव तन्वी हांव एक चल्याक मनापासून लव करताली आनी आदी बी एक चलयेक मनापासून लव करतालो जाल्यार आमगे जीवनात खूब वायट घडलें सांगूंक गेल्यार तेका अंत ना अशी कितें म्हणटा तरी म्हाका सांग न्ही तेका अंत हांव दिवं पळयता जाल्यार सांगता आयकली तुज्या जीवनात खूप वाईट दुर्घटना घडली म्हणून झाली आमगे जीवनात खूप वाईट घडले चालते जाले मागे नशिबात ते आता वयता थांब तन्वी हांव तुका एक दीस सांगता हे पळय तन्वी हांव तुजे बरोबर लग्न जावंक तयार आसा तुझे हे कितें उलयता तूं हांव एक विधवा म्हाका हिंगा कांयच स्थान ना आनी जर तूं म्हाजे बरोबर लग्न जावत जाल्यार हो जग तुका विरोध जातलो हे पळय तन्वी म्हाका ह्या जगात कांयच पडिल्लें ना हांव तुजे बरोबर लग्न जावन हांव तुका पुनर्जीवन दिता तू एक फावटी बरेंच विचारलो जाल्यार हें लग्न एक विधवा पण लग्न जालें म्हण तूं चिंतीत पळयतलें हांव मुगो ह्याच लोकां मुखार तुका हांव शपथ दिता असले कितले बी नुवार येवं हांव तुगे साथ केन्नाच सोडना आय लव्ह यू तन्वी आय लव्ह यू
चालेल ह्या ते कुशेत एक सुंदर अशी गीत म्हण माझ्या तुझ्याला आपण येते कर गो माहेऱ्या मिठ
मागे तकली म्हणा कितें सारकी लॅपटॉप हा किती साधारण मनीस न्ही हा साधारण केला तुम्ही खिशात 100 रुपये ना जाल्यार कितें जालें बाप मातर करोडात गेलो थंडी मात्र भरपूर पडला रे म्हाका दिसता ह्या थंडीत ते बॅग घेऊन त्या वाश्यान न्हावन घेवन बरें दिसता म्हाका वास आमगे मागेले एक चली आसा तेगेलें नांव लैला त्याचं लग्न करून घर दावतून घेवची विचार आस पळय मागेलो घर जावं कित्याक सांग तो जर तर घर जावं जालो कामां वयतलो आनी म्हाका पयशे कडेन खाऊ मेळटले अशें म्हणटा वास खूब जेवू लागलो न्हावन घेवन बरें हा इल्लें घालता नाला जायना किती मनीस ग तू हा नवरा तू हा शंभर तू गेलो म्हाका सांग तू कोणाले आणि हांव कोणालो हय घर कोणाले आमगेले मागीर हो शंभर जालो तू मागेले हांव तुका हो शंभर बी आमगेलो जालो अगो हो शंभर हांवें केसा घालना गो गाडे म्हणजे अगो हो शंभर हांवें दोनी बुधार घालून घेतला उदार घातलं हय अरे बाबा हो शाबू मात्यार घालता तू तुका उदार घाललो कसं बरे तू मागे शाबू बरे तू अगं कोण काम करते ना साडा पे पडलो सर मागेला तुम्ही ना डिट पडता ते मको बना ठाव तो घेऊच ना होगिलो का आणि रडल्यास का बोचून पडतो हा अगं हो शंभर आहे तकल्यार घाल ना फक्त बुधार घालून गेला खबरच काय तेव्हा तू खूप शिकू म्हणते हा खूप शिकू मग तू मग सांग तसला हे सांग हे किती वाच हेड एंड शोल्डर हय मुगो हेड म्हणला किती गो तकली आणि शोल्डर म्हणल्यार मूज रे बाबा हा मागीर जालो मुगो तुम्ही तकल्यार घायला आणि हाय मागे बुधार घालला आणि शोल्डर काय म्हणता बोर्ड मागेला सारखी लॅपटॉप बसेल एवढो तू खो गेलो गो हा शबार बिस्किट आमटा हाडू गेले बिस्किट हाडू इतले लेट आहे तुका नाही बाबा कित्याक खबर आसा हांव मरे वचून येऊ लागिले खूप लोक घेर घार आसा म्हण हांव ती पळया म्हण गेला 2000 नोट शाळी म्हण सगळ्यात सोदू लागला हांव बी तेका सोदून गेले मागीर थंय तूं मरे बरे देत आशिल्ले तू किती म्हणते पळयते उरलो गो हा बिस्किट घेऊन या थंडी होते हा येवच्या जालेच ना जाले असले मनीस गो तू हा आता इतले वेळ तू किती करता म्हणून झाले आणि ते लास्ट 2000 किती झाले ते
कशी मेळटाय सांगू म्हणल्यार कितें तर तुगेले सामके उद्देश कितें गो आ म्हणल्यार मरे 2000 नोट म्हागे पाया मुळात तशी हेजेर म्हाका इतली टायम जालो सगळं जावन वयता म्हळ्यार म्हाका थिंगाच रावच पडले हुशार मुगो म्हजे चेडू बाबा आज लालो म्हणटालो खरें हा हुशार चेडू सारके पप्पा सारके पण थोडा तकलीफ आहे मास सारखी लॅपटॉपा बसेल म्हणजे ऐकायचं लॅपा बसेल म्हणून लॅपटॉपा बसेल सांगल्या पण आपण जातो हांव लोक जाण मातू आणि वैष्णू का कशें झगडू लागले आय मागीर कोण खर्च पण तेम सांगले हांव बेगाक कोण करू शकता म्हण तुमी देव धुकरा कशें तोपीतान हांव गेले अरे वा सारखे लॅपटॉपा बसेल पण पण आजी उरता पडत पप्पा प्रमाणे सारखे लॅपटॉपा बसेल तू किती आजकाल पळय या वाल म्हणटा सारखा मानता पैसे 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 तू किती रडता बघायलाच घरात आणलाय ग लॅपटॉप पण फुटूनच गेले पप्पा सारख्या लॅपटॉप फुटून बोलत अरे बाबा फुटून गेले घरी उन्हाळ परत जाऊन पडते
सावकार साध्या अंडरगावची जात्रा असं सावकार मग चप्पल आणि कपड्यावर 1000 पोला द्या सावकार. तुझी सामकेल घरात काम करते असा आणि आज तू अष्टन पाचकन घेऊन गेल पैसे मागते असा तुका 1000 ने 10,000 देऊया तुका. अरे सावकार तुम्ही देव म्हणे सावकार देव म्हणे. मागे पाया कापड कितली धैर्य तुका. तू एक मागे पाया मुळात असेल पुत्र तो पुत्र. सावकार खरंच सांगू तुम्ही सावकार आम्ही कुत्र्याचं मानत सावकार कुत्र्याचं मानत असा. तुझे ही शाळा पण ऐको खाऊ इंगना. सावकार आम्ही अनाथ सावकार मग लहानपणी असताना आम्ही आई बाप मग सोड घे सावकार सोड घे ना बाप मग लका संबंध कशी उतबळ हात पडला आम्ही कमन सावकार कमन लोकां संबंध पळून घेऊन आता शिकला सावकार शिकला कोणी तो थापड मला तेवढ्या निघता थापड घेतला शिवाय तेवढी थापड ने माझा सावकार थापड आमच्या ते गरीब लोकांना किती त्रासा घातला तेव्हा तो किती त्रासा घातला सावकार तुम्ही मध्ये 1 रुपये बी नाही सावकार 1 रुपये बी नाका आशील पिंतील कपड्याने तुटी चप्पल घालून जात्रे गेला जात्रे असे लोक भीक मागो म्हणून सांगून घ्या 4 पैसे घालतात सावकार माका त्यात पैसे घेणार जेवण करत सावकार जेवण करता पोटा भूक लागला बी त्याच्यानं जेवण करता त्यात पैशाला जे कपडे आणि चप्पल आणि घेत सावकार घेता तुम गेलो संबंध असे बोलला पण सावकार असे बोलला या घरात संबंध पहिली इंसान संकुला. तू कोणा प्रेमात पाप मग कोणा खबर. तू एक लावारीस तू गेल अंगात कोणाला वाईट लागत असा ते देवाकच खबर. सावकार तो तापड मारा सावकार तापड मारा तुम्ही दिल्ली भिक्षे म्हणून सांगून घेऊन गेला पण असले वाईट बोलवणे बोले नाका सावकार मागेल परिस्थिती किती पण मागेल मागात खबर असता सावकार मागेल मागात खबर असता आणि एक शब्द उडलेला तुगे सिबली कापून टाकतो पहिलीच्या संकुलात. मिस्टर रघुवीर कोण तू. कमिशनर ऑफ पोलीस विक्रांत. मिस्टर विक्रांत तू हिंग येऊ कारण किती. कारण गुरुच आहे म्हणला कारण ना झाला रो विक्रांत काही बी येऊ शकता. तू मागे घरात येऊन होट चूक केली मिस्टर विक्रांत. चूक ऐकला चूक मी केलं सा. अरे जे तीन उलट ते स्पष्ट उले दोघीत अंगात युनिफॉर्म असपण कित्याक किती उले नाका. मिस्टर रघुवीर हो विक्रांत तुमच्या असल्या केन्नाच सोडना. लोकांना बर करतलो हावले हे जग खुश तर हापूस. ते सगळं म्हाका खबर आसा. तुमचे चलयले जीवन तुम्हीच वाईट केलं म्हण आणि तुमच्या जाव्या बे तुम्हीच मालवण म्हाका खबर आसा. यस यस तेच मानना ते म्हाका खबर आसा. ते सगळे जाऊन गेले विसरून आणि जर तर आणि मागील मार्गात आड येले
हे मार्गात आडेला करतान करतो या विक्रांतात काकी वरती असणार कोण तापडू शकणार हाय चल मान केला यात तो बुलेटान रिव्हॉल्वर गोळी मार तुका नाम निशान भेटून नडतो बुलेट बोल तुका ताकद न जाल्यार तुगे जिवंत समाधी हिंगात बांधून नोडे तशी रघुवीर मिस्टर रघुवीर तुका कारसला खूप उघड चुलाला जर तुगेले 3 ते 12 टक्का नोडे ना हो विक्रांत खाकीवर दिगान फुकट चालू करताना पापी की उम्र बहुत लंबी होती है मेरे दोस्त लेकिन पापी की उम्र छोटी भी होती है आई विल कम बैक रघुवीर मिस्टर विक्रांत कळटाल आणि थोड्या दिवसा भितर ह्या रघुवीराली कपाट कारस्ताना पण कर्चकन मस्कडेन दुश्मनगिरी करू लागल तो जर मागे मार्गात कोण आड येता तेका आड घालशिवाय केन्ना तुम्हाला समाधान ना हो मामुली कमिशनर म्हाका टक्कर देऊ पळयता ह्या विक्रांताक ठिकाणा लायशिवाय म्हाका समाधानच ना आज आम्ही एक पाहुणे शिकले जन्मात हांव कितें कमी केल्लें उरतलें कित्याक म्हणल्यार हांव समजलें मागीर रमेश म्हाका तोंड केले नंतर म्हाका कोणाल साथ मेळटलो म्हण जाल्यार म्हाका नवीन दिशा दिली हेचे बद्दल तुमकां नतमस्तक लाभा तन्वी आज आमगे लग्ना दिवस आणि तसोच आज खुशी दिवस तन्वी ह्या तेच कुशेर एक सुंदर अशी गीत म्हण मागे सुंदर मन हॅपी कर गो हे जीवन तुम्ही दिले हे जीवन तुमकां प्रेम दीवाना
गाव्यात राना पोलीस विक्रांत गोड भाई असा रात्री निधीकडे फोन तर नाल मेकताल सकाळ उठून पळेल कैसो नाल पडेल तर रात्री आवाज आला त्याचा 3 नाल ना झाले पोलीस कंप्लेंट केली तर 3 नाल ना झाले त्या चोरा शोधू लागला बाबा फक्त काय न्यूज मागेल फोटो दिसता मोजनू मडीले चोरान 2 सुपारी पोटली चोन होऊन इकल खंय त्याच्या बरोबर उदात आपे भांडण होईल खंय हे मोर बाबा मागेली न्यूज कसलो न्यूज हो पाड पडिलो उभी कित्या तू न्हिदू सुद्धा शकता ना हो की माझ्या बापाय गार्डन थँक्यू सर आता थँक्यू मूड जाय म्हणा
कित्याक म्हणल्यार हे म्हागे बापाय लागून तुमकां उलोवप मात्र टायम आसता म्हाजे बरा कितें म्हणलें सरा बाबा हो चोर आणि सर टायम आयकला हा जाल्यार तूं म्हाका सर म्हणना का म्हाका खाली मजनूच म्हणल्यार पुरो आनी सांजचे म्हणल्यार हे तोंड उलोवंकच दिल्लें देवान अरे लोक निघात म्हाका एक सांग तू सत्तेन हांगा कित्याक बसले तू आई बाप कोण ना रे सांगते अगो आई बाप ना जाल्लो ता जन्म येयलो हांगा गेलो पडलो भितर ऑर्डर करून हाडलो जो बायल बी आसता ना तुगेली ओ अशें घर आसा गो जाल्यार बायल ना गो हा लग्न जालें ना न्ही पूण आतां घर आसा त्या भाड्यान भाडेकार म्हागेल्या घरा रावता आनी हांव दुसऱ्या भाड्यान रावता एकच सांगू म्हागे घर जेल म्हणून 8 दिवसा पयलींच भायर पडला परत केन्ना वयचा अजून सांगू जायना काय ना कित्याक म्हण घर गेल्लो तर तू सद्याक तुजो येला फट्ट परत मार परत गेला हाडा पुतर येला आता कितें आसता मागेर घर मुगो भाड्या दिला हांव भाड्यार रावता भाडेकार म्हागेल्या घरा रावता अरे बाबा ओ व्हडली बिझनेस आसा म्हण तुगेले आनी कितें जाता रे आमगेल्या गावाक पळय मुगो भाड्यार लोक स्वता आपल्याला घर जाल्ल्यान पडलो आनी हांव भाड्यार रावूं जाय सारखी आसा फाटी लोकांची राजापेक्षा शिपाई जाता गेली म्हण एवरू पण तुगे लवर बी आसता कितें आशिल्लें गो एक टायमार आशिल्लें जाल्यार टायम कमी मेळटलो गोड बिझनेस आसा म्हणटाले आनी बरे मास्तारकी चेडूं मेळ्ळ्यार तुका लवकाची उमेद आसा काय ना रे अरे बाबा जाल्यार मुगो आतां जी चेडो आसा पळय तेंगेले लव आसा पळय ते डुप्लिकेट विलेज लव कितें देवा सारके आनी आतांचे लव चायना सारके डुप्लिकेट म्हणल्यार तुगे लव पयलींची चायना सारकी डुप्लिकेटूच म्हण जालें डुप्लिकेट चालते 3 वर्स लव केला सोड गेला कितें 3 वर्स लव करून क्या तुका सोड गेले आनी तू हुकी रावलो 3 वर्स 7 दीस जन्माचे म्हजे लव पळयल्यार 3 वर्साचे हांवें तुमचे भजी म्हगेले पूण हांव वकील रावलो ना हा जीवा वगैरे ना ती तेगे घरा कडेन वचून बदला घेता हांव कसलो बदला घेतलो तू बदला जबरदस्त घेता हांव आत्तां सुद्दां बदला गेले ना सकाळ फराक कसलो ऑफिसाक बदला सकाळी उठून वयता लोक उठचे पयलीं तेंगेल्या आंगणात वयता करता पोट साफ करता घर येता कितें मेळटा रे तुका मेळटले म्हाका तेणें शॉर्टच्या टायमार सांगिल्लें हांव तेन्ना कामां बी नाशिल्लो गो म्हाका म्हटलं लग्न जालें तर खातर कितें काम म्हणून येत्त म्हागेल्या मायंडार उरलो कितें काम येत्त मायंडे म्हजे मायंडार उरलो आता कळटलं तेका ते सकाळी पळोवन हांव सकाळ कितकील खाता म्हणून आज जर पक्का कळटलं तेका हळगा जात्रे वचून वटाणे आंबट खावन येयला अरे मायनो कसलो लायला म्हणटा तू मनापासून खूप लव करते पहिला आम्ही लग्न जाऊन रोया गेला किती म्हणले काय नाही आय लव्ह यू म्हणलं Let
आता आता पाया पडला पडत दिलं अरे बाबा यो एक काम करतले किती आम्ही लग्न झाल्यामुळं आता लग्नात एका 2 मुलीच दिल्या किती रे तेच गो तू घे नी बरे मला घालतात मात्र उठोक 2 म्हणजे म्हणी साडवले ना तू दोन खुरच कोण दिता लाकडाचे त्याचे उभी राह हा मागेल म्हणी घालताशिलो मला ते माग उठे ना तुको बोलत तुकाच उठो बोलतले चला बेटा
पिसू गेला मागं पिसू गेला पिसू रे काय तुझे मागा पडा भोग लागला तुझे मागा पडा भोग लागला तुझी तू प्रमोद सवादान आधी पाठ केल्या 200 रुपये दिला तिने घेऊन यायचे
रघुवीरा केन्नाच मानिना सत्ययुगात ब्रह्मा आणि विष्णू आणि कैलासात महेश्वर चला कलियुगात कोण रघुवीर कोटो हांव अनुजा आत्मा अरे खरे असते सांग कोण तू हांव तुगे चले बरोबर लग्न जाल्लो तेगेर अनुज हांव नो नॉट पॉसिबल हाय मागेल हात हातान मारलं त्याका आणि तो परत तोच जिवंत जाऊन येतलो तो केन्ना बी जिवंत जाऊन येऊ शक्य ना हांव तुगेलो मृत्यू प्रताप प्रताप तुगेल भावान मागेल चुडाभर लग्न जाल म्हण तेगेल हांवें सर्वनाश केलो मागीर एक दिवस तू हाती सापडटलो तेन्ना हांव तुका जिवान सोडितलो ज्या सोडला तुका हिंगात मारतलो तुगेल ह्या बंदुकेक भितलो हो प्रताप न्ही तो तर तुगे जीवाचे आशी उरत तो आत्ताच्या तैच्यान चमकुरात जिंदगी का कोई रास्ता एकदम सीधा नहीं होता है रघुवीर एकदम सीधा नहीं होता है याद रखो भूलना मत ये तेरा आखिरी कदम होगा मिस्टर प्रताप एक टायमार उजू पेटील निवो जाता जाल्यार मागीर आंगाक लागील उजो कोणाच्यानूच निवो जायना हे प्रताप हे कित करतो मग मानना का प्रताप मग मानना का आज तुगे जीवाची कितलो भय दिसू लागले ना ना हांव तुगे इतलो इझी मानना आनी आमगेर घे हिंगात चलना हांव आनी परत येतलो आय विल कम बॅक अरे प्रताप आज तू माझ्याकडच्यान चुकलो जाल्यार नेक्स्ट टाइम तू चुकून जातेच ना अरे प्रताप हमेशा मुझसे दुश्मनी मुक्ता ही करना कल तो मैं घर से निकलते हुए दिक्कत ना हो जाए
पळय त्या गाडी मागेला मग किती वर दिसतं खबर असतो का हे सगळे प्रगती पळेला तू कशी दिसता मात्र हे सगळे प्रगती पळेला तू पहिलीची सगळी याद येऊन म्हण हा कुंभागी घेऊन येतात मागील खुशीन त्याला भाव तुझे रुपये भाव केला हाव लग्न झाली विषय आधी शाही खबर ना ते सरप्राईज तुमच्यासाठी काय मागेले मंगळसूत्र बी लिपेला तुझ्या का फसा हा काय ना तू माझ्या मुखात मंगळसूत्र सांगतो होता मला फक्त माझ्या स्वप्न अरे किती विचार करतेस तू हे पळे एक स्वीट अशी गोष्ट सांगू दे तुम्ही बघत राहा आम्हाला हाय खुशी खरी मंगळसूत्र हे मंगळसूत्र हा तन्वी करून एक मागे जीवनसाठी करते
आधी त्यांचे स्वप्न लग्नात असतो आज तुझ्या लग्न झाले स्वप्न पडे चाललो तुका सोड माझ्या नऊ जाईन तन्वी तुका सोड माझ्या नऊ जाईन I love you तन्वी I love you वाऱ्याने बघा जीवनाचे वाट एक दिवे नाकरे तेव्हा दिवे नाका मागील बाय घरात आशिल बाय तू खेळत राहत आशिले ते ना झाले घर पुरा कळत झालाच रे तेव्हा कसली परिस्थिती देवा कसली परिस्थिती सावकाराला घरात बरे करला तो दिवस वयता वयता माग जीवन वाईटच करते असं देवा वाईटच करते आता सगळे फरक पेक्षा विषय घेऊन गेले खूप फरक देवा खूप फरक सावकार नाक झालं मागे जीवन वाईटच करते माझ्याला होता माझ्याला होता जीवा जीवा खूप जीवा किती त्रास देवा गरीब लोकांना मातुवर गया तुझकडे मातुवर गया पुता एक टायमार भरेले अक्षर परत भरून जाता झाला त्या ब्रह्मान तुगे नशिबात भरेले अक्षर साक्षात ब्रह्म आयला तरी तुगे लखेर मिठो जायन पुता तुगे जीवन सगळे सरला चल चल आत्महत्या कर घे चल चल ब्रह्मान भरेल अक्षर अरे तू मग सोड तकदीर खेळना वेगळे जाऊ की आई वेगळे जाऊ शकता आई कळत की आई कळता तू माझ्याकडे आव्यात घे आव्याता आई आई एक तुझ्या तरी किंमत आता घे आई जगात तुझ्या घराकडे यो घे घे म्हणजे कोण घालता घे आई माका कोड किंमत दिला घ्याई कोड किंमत दिला एक तुझ्या किंमत माग ना घ्याई माग ना आई माग वर घ्याई आव्यात घ्याई आव्यात पुता माग दिल्ले वचन याद असमर तुका वचन लागून दिवस रात रात काट्यात घ्याई रात काट्यात आई ये लोक लावारिस घ्याई लावारिस ना ना आई मागेल परिस्थिती किती मागेल परिस्थिती किती पण मागेल म्हाका खबरच घ्याई मागेल म्हाका खबरच पुता तुगे लाईक माफ कर मागेल एक चुकी पाया तुका लोकांच्यान तुच्छ मन घेवचे पडले
बाई माझ्या जगात काहीच पडेल गे काहीच पडेल माग जाण फक्त तुझ्याला आशीर्वाद दे घ्याई आशीर्वाद दे या जागेचा ओढ आणि मग काहीच नाग घ्याई मग काहीच नाका ये लोक सगळे मतलबी लोक आहे मतलबी लोक काळात कोणाकडे मी बरे करावची बेगदा घ्याई बेगदा तेव्हा असली परिस्थिती तुझे माका दिलो आणि कंचे मी परा दिनाकले तेव्हा कंचे परा दिनाका आवय बापू झालं जीवन घरात बी वेस्ट लास्ट परत एकच सांगता बरे करवा तुम्ही बरे करवा हे सावकाराल करार मग काम करावचे बरे ते ना घ्या आई आई वाट कोणी सारख्याचा तरी पांडीन वचून येऊन पडता या पांडी बाबा टाइम किती झालं हा की तुझे बाप आहे रे अरे तू बाबा म्हणून तू पण सांग हा तुझे बाप म्हणून आई सांगाय मामा तशी नाही हो हा तुमचा रिस्पेक्ट ना आपे रिस्पेक्ट तो रिस्पेक्ट देतो म्हणलं आजकाल पोरा जाणटेल्या दिसले की ओय ओय पण आपे जसे कावळ्या वाडी घालता पण तशी पण मी माका रिस्पेक्ट दिलं खूप भारी दिसल्या माम बरो पैशांदार उतरो बारी कशी टोपी गायल्या कशी तुझे हाती बुक कसे होते हा मामा ते कित काय म्हणल्यार हांव एक सोशल वर्कर आणि हिंग सगळं डोनेशन कलेक्ट करून पुरा गावचे सफाई करतो पण किती सफाई करत तू गाव गाव सफाई करताय रे मामा सफाई म्हणल्या तशी नाही हो एकदम धायकुळ्या सगळं ठिकाण काढणार होईल वहिनी साधारण असे हे करता काम तुरी तुडीत पुढे झाला बरं असा विचार बरंच बाबा तू केलं बरं तर हा होता मामा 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 रावानी तुम्ही बी येले असे डोनेशन द्या नी किती गावच्या लोकांना करा डोनेशन मामा 500 रुपये दे म्हण जायला आमगे प्रोजेक्ट खूप गोड असा या नंबर किती गोष्टी विचार असतात तुझेलो किती भांचास रे हा मामा आमगेल्या गावात ऍक्सिडेंट खूप जाता न्ही तस म्हण हॉस्पिटल बांधताय रे हॉस्पिटल न्ही मामा गरबाक बांधूक गोटे कित्या गोटो कोणाक सांगस मर तू अरे लोकांक त्यांच्या डोनेशन घेऊन गोट बांधतो विचार तू गेलो अरे गोट कित्याक मामा गोट कित्याक म्हणल्यार सगळे गरवार रोडार वतात गरव रोडार घेऊन सगळे ऍक्सिडेंट जातात ऍक्सिडेंट जाल्यानंतर लोक मरतात तश म्हण आम्ही एक ग्रुप केला आणि तो ग्रुप करून सगळे वाड्या वयली हळगाची पुरा गरवान तितून बांधची सगळे जालें ना ऍक्सिडेंट बी कमी तुझे विचार सारको आसा तू केच्या वेळेला सांगता गोट बांधला ऍक्सिडेंट जावची कमी जातात म्हणून त्यापेक्षा तुम्हीच गाडी सवका मारल्यार जायन तर अरे गाडी मारताना आम्ही तुम्ही एकाच एकाच पळप ना कोणी चोडू दिसली तर रॉय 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 गाडी मारप कारण ती चोडू तुमको पळून इम्प्रेस होऊ जाय म्हण ती चोडू पळून तुम्ही इम्प्रेस आहे ना बाबा बोले आम्ही दोन गाडी मारतले मेर गाडी मार कशी करून घ्याल पळय म्हण हे मामा माता सारखी सांगल मामा 2 लाख भरू हा भरू
किती 2 लाख आणि किती वडाल सारखंच मरतो 2 लाख घाला 2 लाख रे बारीक सार किती करता 4 चालले 3 उरले आणि गोदर बापू पळून हा बरो हायफाय तुका किती का 2 लाख जर म्हणलो पण 2 लाखात झिरो किती आता ते मग आमकटी खायर म्हणून या मेगा वेस्टेज आज म्हणून मामा किती विचार करता तो बरो 2 लाख 2 लाख पुरे रे 5 लाख घे रे नाही काय करता ना पावती खूप असतात माग सांग 5 लाखात बी किती झिरो येतात देवाशी पद खबर ना अरे मागे एक सांग हा मामा सांगा तू ह्या गावात गट मानतो म्हणता तू आता गोरवाड वचू गट मानता का तू बरोवच्या गट मानता मेल हे जनावर खंचे ते हाड पैसे का अरे मामा राव रे शे मिळेल 500 रुपये बिन त्या झिरो मेजू गेल्याकडे घेऊन गेलो आता किती करू देवा माझ्या 500 रुपये तर 500 हो तू गेले आणि ह्या नंदान मूळ एकदम ऑफ मग तू गेलो किती झाले तू आण म्हाका पाडू की तापय नाका हा हांव पयलेच म्हाका बेजार आसा हो झालं तरी किती सांग म्हाका किती सांगची तुका आनीक हांव मरे मँगलोर वचून गेल्ले हा तू आता गेले जाल्यार परत किती येले लास्ट डब्यार बशील का कित गो तुका सांगची म्हणल्यार मरे काल हांव मरे मँगलोर वचून गेल्ले आनी मरे ट्रेनाचेर बशिले तेन्नाच बापाल कॉल येयलो आराम ना म्हण तेजेच रिटर्न येले घरा कडेन येवन पळयल्यार सायडीन ती घरा भायर आराम ना म्हण बापान कॉल केल्लो म्हाका बाबा ह्या कॉल केला तू डॉक्टर आहे गो हासतले कर्महाची किती सांगू आज परत वचा म्हणून अश्नोटी गेले स्टेशनार गेल्यार कालचे ट्रेन थांबून असती का हांव ती ट्रेन पळोवन खुश जाल पळय ट्रेन पळोवन तू कित्याक खुश जाले केन्ना जन्मात ट्रेन पळयलीच नाही अशी न्ही रे कित्याक काय म्हणल्यार त्या ट्रेनाक हांव तिकीट काडिल्ली आशिल्ली म्हजे कडेन कालची ट्रेन आनी कित्याक तिकीट काडूं जाय का म्हणलें आनी गेले आनी ट्रेनार बसले कष्ट केले पळय मागीर कितें जालें आनी मरे ट्रेन वयता सारकी चिकू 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 जाम जालो तांबड ट्रेन तुगे अशें करून मरे शिरवाड पावले शिरवाड टीसी येयलो तिकीट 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 म्हणू लागलो तिकीट काडले हड्यार मारले मागीर कितें जालें तिकीट म्हाका पळयता तिकीट म्हाका पळयता तिकीट पळयता मागीर म्हाका टीसी सांगू लागलो पयले तिकीट नाका नवीन तिकीट दी म्हण मागीर तुवें कितें केलें तकली मागीर म्हागेर तकली मूज जाय सारकी हय त्याच रागान सांगलें ट्रेन कितें नवीन आसता म्हण ट्रेन ताच्या पयता सांगलो तेजे म्हाका पयशे शिरवाड टेबल पळय आता आनी हांव मरे केन्ना बसना ट्रेनाचेर बरं मग बरं ते शिरवाडच देवेले धारवाड देवेल्यार हांव हिंगा तोडिलो म्हणटा न्ही तेच्या नंतर मरे हांव केन्ना ट्रेनाचेर वचना आतां मरे तुजे बर बायकार वयतले पूण घरदान मरे बंद कित्याक एक वर सायकल सुद्दां आला तुका येवना घोडार तोरता कित्याक बडा व्हरतो तूं मागीर गाडी धुवू दिली न्ही हा धुवू दिला अशी धुवून का मग पळोवन या हा चल या अच्छा थंयच्यानूच धुवून घेवन गेल्या
हे करण काढताना मला सांगायची किती पडले सकाळी खाली करण अजूनही परत राहील ना पडेल ऑफिसात कोण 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 बेजारून गेलो फोन केला बिझी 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 आणि फोन केला तर एक जोडू म्हणता ನೀವು ಕರೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಚಂದಾದರು ಹೊರಗಿದ್ದಾರೆ झाला तो चंद ಹೊರಗೆ असा काय तिकडे डुबे असं पणा खबर हा त्या पावसा होऱ्या हुकून गेल जाऊ पड्या खबर आणि हे मागे एक जोडू हा सध्या 100 रुपये त्या बाराक पडत मग माका शपथ घातला 100 सोडू किती सांगते या जोडवाक मागेल कोण ते लॅपटॉप आमशे हा किती कमी म्हण केला आता हाय किती केलं म्हणून खबरच काय तुमका बरोबर तुम कश कळतले हाय सांगला तुम करू जाय हाय हाय मला वाटले मस्त पैकी एक मिक्स करून मला आता मागेल जोड म्हणताले पप्पा बरोबर सुद्धा आला म्हण सॉरी सोडला म्हणा कोला पिऊ लागला बाबा अरे अजून करंट येईल ना 7:30 रे अजून येईल ना सकाळच्यान फोन करते असते आमका अरे कोणी कॉल पण पडले करंट येता ना म्हणून बरोबर ते गेली वाले फोन कोण कोण बेजार केला बरोबर आणि पुढे करता फोन फोन बी खायचीच असं एंजॉय करणार कोणा करणार फुला खाल्ला जाऊगा जाऊगा बाबा सोडू कोणाला फुला किती लागलो अरे कोण खाल्ले म्हणजे पळे कोडू कोडू हॅलो साहेबा करंट केलं गेलो हॅलो हॅलो कोण रे हा तुळशी किरे तुळशी पान जाये हिंग मेळना साप्पो मेळना काही भागात मेळट का पळे अरे तुळशी पान रे मागे नाव तुळशी हो तुगे नाव तुळशी खंयच्यान उलयत तर तू मस्त ठेवला येता करंट घालू येता अरे समा सांग रे खंयच्यान उलयत तू समा सांगतो तुम्हाला हांव खुर्चीर हळगाच्या उलयता हळगाच्या सकाळच्या लाईट टांगा अरे अशी करा कशात ते तुम गेले हा अरे आम्ही सकाळी सीता उदा घालून आता बी तसेच कर म्हणता हा उदा घालचे वाट्याचे पेज करून जावचे नाही तर तुम्ही आणि त्याचे बरं एक सुकी निस्त्या गेल्यावर जात आशिले मस्त कोला खाल्ला हा पण चांगल्या बरते का लावून बरे हा अरे पेज करू तुम्ही बाबांनी तांदूळ हांडीलाय रे हा आता सगळ्या शेतकऱ्याची सोड दिला काय आपलं आमगेर वासा वसंत बाप तो बड शेतकर म्हणून आमची लवकर तांदूळ मेळटा अरे बाबा आता तुमका करंट जाई का पेजे तांदूळ जाई अरे तू पेजे तांदूळ जायला हा तुझी चाल नाशिलो डायरेक्ट हांव त्या वसंत बाबा गेलो तुलाच घेऊन येतशिलो 2 दिवस पर्यंत करंट येवचे लॉट आउट असा 2-3 रोख आणि खांबे पडलात आज जायला म्हणून झाले गेले आज करंट येतो काय झालंय ते तुम्ही सराकडे उलया माझ्याकडे नाही अय तुगे बाबा काळेर माग सांगून हाडिलो जरा एक काम कर ती काळेर घेऊन हिंग यो दोघं लोक मेळ भाजून खाऊया अरे हे खूप बोलत बोलतो हा अरे बोर सांगास म्हणून तू गेला हा दवर तिंगा हो दवर इथं सांग
ही भाजी हुन कशी आली बा हिचा अर्थ कशी झाली अरे बाबा बोला बिलकी नाही बा आता हाय किती एक काम कर आणि ठीक करतो डाळ अशीच पाहिजे याचा दोन मुगा आम्ही हळूहळू पहिली चोरी केला मरे हे कसले अरे पण आम्ही घर चालला मला जेव्हा चालला नाही काय जाईन रे आईला कामगार झाला हो म्हणणार रे पाय मांडले लेला लेला यो लेला लेला जीव घेऊन गेला तुम्ही हा बरोबर तुम्ही आज तुम्ही ते लैला मागे जीव घेत असेल मरे हा जाता निघते बोला तोचा शिल्ले ती बोला बाटलीत झड अशिली हे पड हई मै येला दोन राक्षस तू कोण होतो अमिताभ बच्चन आणि गोविंदा येला बडे मैया छोट्या मैया मागचं मुग खूप आवडता आम्ही कुकर बोल लागून जाऊ म्हणे बरं सांगता तू आता ह्या दोघा जणांना लागतात त्याला ते काय हाईट पडा नाही काय हाईट पडा मुग तू किती टेन्शन घेता एक काम कर दोन चिठी घे दोघांना नाव बरं कोणाच चिठे जर नाव याचं पड त्याचबरोबर तू लागून जा बिंदास तुम्ही सारखे रोपले चिठी येल्या होय माका मान्य मागतो बरं चिठी मागेल आता माझं तुमका ఇది ఎగరి తూ చా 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 अरे तावेले हमा ఇది ఎగరి తూ అమరत నాయన లే హెలి మా ఖుషి पण झाले हां हां
बरोबर काम करते राहतलो ना हा दुसरो कोण न्ही हांव रघुवीरालो चेडो सत मागेल बापूय तू रघुवीरा चेडो हय रे हय हा रघुवीरा चेडो तो रघुवीर मागेलो बापूय अरे अरे तू तेका स्वतः चढ जाऊन घराक एक अनाथा भशेन कितें आशिल्लो तर ते सांगू गेला खूप गोड आस रे एक अंत बी मेळटा सांगू गेला सांग दिवं त्या कथाक अंत दिवंक हांव प्रयत्न करता आणि मागील भावाक मारी दुसरो कोण न्ही तोच तर रघुवीर आसा हा 5 वर्सां भाशे असताना जेन्ना माकान मागीर आई घरांतल्यान भायर गायलो तेन्ना तिका तसोच दुसरो लागून जालो तो बी म्हणजे चेडवाक जन्माक आयलो तसलो दुश्ट रे तो बापूय मेलो तसलो दुश्ट तसो जेन्ना मागीर आईने शपथ घालता कितका म्हणला तन्वीक आनी बापाय केन्ना साथ सोडनाका आमकां म्हणून शपथ घायले तसपून त्या शपथाक लागून आज हांव तुमी घरांत नोकरा भशेन काम करचें पडलें म्हाका तुमच्या जीवनात खूप किती वाईट घडले पण झाले हे पळय हेजे मुखार तू म्हागेलो व्हड भाव चल या गोच्या लग्नानंतर पूजा पुरस्कार करूक आज माझं भाडं मिळेल सेवा करते रावलो हेजे मुखार तू सेवा करची मागेल न्ही मागेल भाई असा हे तुम्ही मस्करी करते असनी हे किती उलयता तुम्ही लग्ना पहिले मागेल भावान तुका शील हरण केले आणि ह्या क्षणात तू मागेल बायली मागेल भावाल बायल असा हे किती उलयता तुम्ही पडल्या तू मनशा रूपात आशिल्लो दानव तो दानव इतले दिवस माझ्याकडे गोड गोड उलोवन हातलाच मला रस्त्यार सोडला आता त्याचा किती उपयोग तुही म्हाका तुझ्या प्रेमा रूपात म्हाका देव अर्पण केले तशाच आता तू मागेल भाईक अर्पण कर तुझे हे कपट करताना मग पहिले कळणे आशिल्ले तर तुझ्याकडे लग्न हांव केन्ना बी स्वीकारले नाशिल्ले तन्वी खंयचे बायले कोण विधवा बायले कोण सर्वस्व अर्पण करू तयार जाता तू एक घो मेली स्त्री असा माझी मुखार तुझ्या किंमत शून्य असा मला इतले दिवस तू माझ्याकडे प्रेमाची खोटे नाटक रचेल पण झालं आणि तू तुझे अगदी बरोबर तरे अगदी बरोबर तुझ्या त्या अनुजाकडे मागील भावाला दुश्मनी आशिल्ली त्याका मान तू कुटून व्हरचे प्लॅन आशिल्ले त्याका दुसऱ्यान मारले आम्ही कालचे काम ते मी पूर्ण केले कारण तरी किती कारण तूच कधी कारण तो मागे भाई तू पिशावचेन प्रेम करतालो जाल्यार तो तुगेलो आम्ही काढलेलो आता हाय मागे भाई मागे वचन दिले प्रमाणे हाय आता पूर्ण केला असा तुगे तू आणि तुगे डॅडी मागे कित करतेस मग त्या हा बी पळून घेता त्या डॅडी सांगून तू मागे काढू पळयता ह्या जन्मात साधीना कमिशनर हो पोलीस विक्रांत भाव असा तू इतलो निर्लज्ज नालायक छांडा म्हण स्वप्नात सुद्धा विचार केला
किती करतली तुझी असली सुंदर चली कितली किती चढवाल हाय जीवन बरबाद केला त्यांना तुझ्या ही देवी खरं केली गो आता सुद्धा तुझी असली कोमल चली गार्डनात माझ्या आता तुझ्या मागे बाईक स्वाधीन कर आता हा टेम्पो मिळून तू इतके दिवस तुझ्या देह अर्पण पाक करू दिल्याबद्दल तुका नमस्कार तन्वी नमस्कार मंगळसूत्र आई बांधील उरतलो झाल्या त्या मंगळसूत्राचा अधिकार मागेल भाई पूर्ण कन तशात तुझ्या तो बेस्ट फ्रेंड आदिराज तेगे प्रेमिका कुशिक मारेल बेन साथ गेली जन्माची वाट लायली जीवनाची साथ गेली जन्माची वाट लायली जीवनाची
इतले चलेल तू जीवन आजकाल बर्बाद करता म्हणून असा मागे दुश्मन रघुवीरा मारचे पहिले हांव तुक तडपोन मारतलो अरे नालायका एक खेळ तो जिंदगी का आखरी खेळ होगा सोड इतकं दिवस चुकून गेलो आता हा तू सोड ना हा चुकून रिस्पेक्ट ना जे तुला मागे रिस्पेक्ट दिता सगळं जीवन आता त्यानं केलो हे अशा सोडू जाणार रे अशा सोडू जाणार आपल्याला काम झाले आता डॉक्टर कडून आता हा तू केन्नाच मरू दिना मंगळसूत्र बांधून तू मागे जीवनासाठी करून घेतलो बाय बाय म्हाका माफ कर गो बाय म्हाका माफ कर मागे लग्न करायचे बाय तुगे जीवन सर्वनाश केल गो म्हाका माफ कर गो बाय म्हाका माफ कर रघुवीर हांव तू केन्नाच माफ करना तुझी जश मागे भावाक अनुजा मारला तशेंच हांव तुका शिक्षा दितलो विक्रांताक ओमान मुक्ती दिली तुका हांव मुक्ती दितलो नाका नाका ओम नाका तेका मान नाका तुगे भाव मेलना अजूनही जिवंत असा तुगे भाव मेलना बाबा अजूनही जिवंत असा त्या पण येऊ लागला अनुज पुढे बाहेर पड तू पण हा आश्चर्य झालं म्हणे आदिराज आम्ही अनुजाक मारिले जाल्यार आम्ही ताका ब्रिजा वयल्यान सकल उडयल्ले जाल्यार बीन तो जिवन उरलो खूब
दिसान आमगेल गुंडाक तो नाही कळलो आणि आमगेल गुंडा नोंद फाटलो साकून दवरते का डॅडी नाही उडेल नंतर दुसऱ्या गावचे लोकांवर होऊन मागे जीवन रक्षण केले हा कोमा गेलो 2 वर्षात परत येलो तुम मेळ्या म्हणून येल्यार परत तुझे डॅडी म्हणून किडनॅप केलं म्हाका आणि तर मी तुझ्या जीवनात घडीत खेळून काढी तुझ्या डॅडीन म्हाका सांगल गो आणि म्हणल्यार त्या देवान तुका मातशेंच्यान एक अलग केले जाल्यार त्या देवान आज आमकां एक केलं गो हा कोण तुमका अलग करतलो तो देव असले ते गेले सगळे चमत्कार आम्ही तुमका अलग करून खूप प्रयत्न केले जाल्यार त्या देवाच्यान तुमका अलग केलं करून दिलं बाय चालते झाले तू आणि तू अनुजी एक चौथा गुन्हा एक चौथा आम्ही तो देव सुद्धा तुमका एक करू पर्यंत ना हे सांगते ना खून केलं असं सुचेनाला आमचे का घेऊन जाय तू जेला व्हायची गरज ना तू एक रावणाला अंत केला त्याक मारील बद्दल तू पश्चाताप करून घेऊची गरज ना तो एक गवा रूप आशिल्लो दानव तो दानव तू काय बिनाक बाय त्याची बंदोबस्त आम्ही सगळे केले असा जाल्यार तुगे तरी तूं मेळिल्लें आसा हें घे म्हणून आनी कमी म्हण मागीर आशीर्वाद बी तुजेर आसा मान धरून मंगळसूत्र वाईट केला स्वतः चढवा काय विधवा केलो मागे लग्न काम करायचे मागे चढवा जीवन संन्यास केलो तुमच्याकडे भीक मागता पैशाच करू हो 2 दिवसाच खेळ तेच्यान सांगता पैशाचा अहंकार केन्ना कोणा करू जायना बरे तुमगे आशीर्वाद आमचेर सदांच उरू